ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग संगीता यादव के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। छत्तीसगढ़ विधानसभा के बजट सत्र आज होही संपन्न। राष्ट्रपति 24 मार्च के आही छत्तीसगढ़, विधानसभा म रजत जयंती के मौका म करही संबोधन। अउ राजधानी रायपुर समेत छत्तीसगढ़ के कई जिला के बदलिस मौसम, बलरामपुर अउ सक्ती जिला म गिरिस करा, किसान मन के फसल ल भारी नुकसान के अनुमान। अब समाचार विस्तार ले। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू 24 मार्च के छत्तीसगढ़ दौरा म आही। राष्ट्रपति भवन ले ओखर मिनट टू मिनट कार्यक्रम जारी कर दे गे हे। राष्ट्रपति भारतीय वायुसेना के विमान ले बिहनिया करीबन 10:30 बजे रायपुर के स्वामी विवेकानंद विमानतल पहुंचही। एयरपोर्ट म राज्यपाल, मुख्यमंत्री, विधानसभा अध्यक्ष अउ गणमान्य लोगन उखर अगवानी करही। एखर बाद ओमन सड़क मार्ग ले छत्तीसगढ़ विधानसभा बर रवाना होही, जिहां ओमन विधानसभा के रजत जयंती समारोह म शामिल होही। ए दौरान राष्ट्रपति के प्रबोधन घलो होही। कार्यक्रम म शामिल होए के बाद राष्ट्रपति करीबन 12:30 बजे वापस रायपुर के स्वामी विवेकानंद विमानतल पहुंचही अउ विशेष विमान द्वारा नई दिल्ली बर रवाना हो जही। छत्तीसगढ़ विधानसभा के बजट सत्र आज आखिरी दिन हरय। सत्र के दौरान कुल 17 बैठका होइस। विधानसभा म आज भाजपा सदस्य धर्मजीत सिंह ह सदन म ध्यानाकर्षण प्रस्ताव ले राज्य के नदी मन म कम होवत भूजल स्तर के मुद्दा उठाइस। भाजपा विधायक धर्मजीत सिंह ह कहिन कि शिवनाथ जइसन महत्वपूर्ण नदी म भूजल स्तर कम होए ले ए बछर मार्च महीना म सूखा जइसन हालात बन गे हे, जेखर ले राज्य म जल संकट के स्थिति बनत हे। ओमन कहिन कि राज्य म भूजल स्तर दिनों-दिन घटत जात हे। जवाब म उप मुख्यमंत्री अरुण साव ह बतइन कि जल संरक्षण अउ वर्षा जल रोके के कार्यक्रम म 68,000 ले जादा काम करे गे हे। उहें, 32,000 ले जादा तालाब मन के जीर्णोद्धार करे गे हे। एखर अलावा जल भराव, वाटरशेड अउ पौधारोपण के काम घलो करे गे हे। विधानसभा अध्यक्ष डॉक्टर रमन सिंह ह मुख्यमंत्री विष्णुदेव साय ल गर्मी के मौसम म जल संकट के चुनौती ले निपटे बर एक हफ्ता के भीतर वरिष्ठ अधिकारी मन के संग उच्च स्तरीय बैठका कर कार्य योजना बनाए के निर्देश दिन। एमा मुख्यमंत्री ह विधानसभा अध्यक्ष ल आश्वासन दिन कि ओमन ए मामला म कलेक्टर मन ल निर्देश दिही। उहें, कांग्रेस विधायक व्यास कश्यप ह आज ध्यानाकर्षण प्रस्ताव म जांजगीर के जिला अस्पताल के प्रभारी सिविल सर्जन डहार ले अपन अधीनस्थ कर्मचारी के संग दुर्व्यवहार के मुद्दा उठइन। ओमन ह प्रभारी सिविल सर्जन के तबादला के मांग करिन। जवाब म स्वास्थ्य मंत्री श्याम बिहारी जायसवाल ह कहिन कि ओमन ल जानकारी मिले हे कि जांजगीर चांपा जिला अस्पताल के प्रभारी सिविल सर्जन ह डॉक्टर मन ल बेरा म अस्पताल आए के निर्देश दिन, त ओमन ह सिविल सर्जन के विरोध करना शुरू कर दिस। स्वास्थ्य मंत्री ह ए मामला के विस्तृत जांच के बात कहिन। ओमन कहिन कि सिविल सर्जन अउ दोषी पाए गे डॉक्टर मन ऊपर एक हफ्ता के भीतर कार्रवाई करे जाही। विधानसभा म आज नेता प्रतिपक्ष डॉक्टर चरणदास महंत अउ आने कांग्रेस विधायक मन ह शून्यकाल म धान खरीदी म अनियमितता के आरोप लगात स्थगन प्रस्ताव लाइन। जिला विधानसभा अध्यक्ष डॉक्टर रमन सिंह ह आग्रह कर दिस, जेखर ले नाराज विपक्षी सदस्य मन ह सदन ले बहिर्गमन कर दिस। उहें, आज सदन म छत्तीसगढ़ लोकतंत्र सेनानी सम्मान विधेयक, छत्तीसगढ़ निजी विश्वविद्यालय स्थापना संचालन संशोधन विधेयक अउ छत्तीसगढ़ पंचायत राज संशोधन विधेयक पारित करे गिस। हालांकि विपक्षी सदस्य मन ह छत्तीसगढ़ लोकतंत्र सेनानी सम्मान विधेयक ल लेके आपत्ति जतइन, जेला सभापति ह खारिज कर दिस, जेखर ले नाराज कांग्रेस विधायक मन ह सदन ले बहिर्गमन कर दिस। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बाढ़बो बांचे समाचार कोति। खैरागढ़ छुईखदान गंडई जिला म आज गौ सेवा रत्न अलंकरण महोत्सव के आयोजन करे गिस। कार्यक्रम म राज्यपाल रमेन डेका विशेष रूप ले उपस्थित रहिन। राज्यपाल ह गौशाला म पहुंच के विधिवत पूजा पाठ करिन अउ गौ माता के आराधना म भाग लिन। पूजा पाठ अउ आरती के बाद राज्यपाल ह गौशाला परिसर के भ्रमण करिन अउ गौवंश के देखरेख अउ सेवा बर करे जात प्रयास के सराहना करिन। ओमन कहिन कि गौसेवा न सिर्फ हमर संस्कृति के हिस्सा हरय, भलुक एहा पर्यावरण अउ ग्रामीण जीवन के संतुलन बनाए राखे म घलो महत्वपूर्ण भूमिका निभाथे। राज्यपाल ह लोगन ले गौरक्षा अउ संवर्धन के दिशा म सरलग प्रयास करे के आह्वान करिन। बीजापुर जिला के गंगालूर क्षेत्र म काली होए मुठभेड़ म मारे गे 26 माओवादी मन ले 18 माओवादी मन के पहिचान कर ले गे हे। बाकी बांचे माओवादी मन के पहिचान करे जात हे। पहिचान करे गे 18 माओवादी म ले एक डीवीएसएम, पांच एसीएम, तीन पीपीएसएम, नौ पीएलजीए प्लाटून सदस्य शामिल हे। जिला के पुलिस अधीक्षक जितेंद्र कुमार यादव ह बतइन कि सबो माओवादी मन ऊपर कुल 93 लाख रुपया के इनाम घोषित रहिस। घटना स्थल ले भारी मात्रा म AK-47, SLR, INSAS rifle, 303 rifle, rocket launcher, BGL launcher, हथियार संग विस्फोटक पदार्थ अउ आने माओवादी जिनिस बरामद करे गे हे। इही बीच मुठभेड़ म शहीद होए बीजापुर डीआरजी के आरक्षक राजू राम ओयाम के पार्थिव शरीर ल जिला मुख्यालय लाए गिस। शहीद जवान ल नवा पुलिस लाइन स्थित शहीद वाटिका म श्रद्धांजलि दे गिस। छत्तीसगढ़ म अग्निवीर भर्ती के परिणाम काली 22 मार्च के घोषित करे जाही। परीक्षा म सफल अभ्यर्थी ए बछर भारतीय सेना म अग्निवीर बन के देश के सेवा करही। अभ्यर्थी परिणाम देखे बर ज्वाइन इंडियन आर्मी के साइट www.joinindianarmy.nic.in के अवलोकन कर सकत हे। परिणाम सेना भर्ती कार्यालय रायपुर के नोटिस बोर्ड म घलो चस्पा करे जाही। सबो सफल अभ्यर्थी मन ल 24 मार्च के बिहनिया 10:30 बजे नवा रायपुर स्थित सेना भर्ती कार्यालय शहीद वीर नारायण सिंह अंतर्राष्ट्रीय क्रिकेट स्टेडियम म प्रारंभिक ब्रीफिंग अउ डिस्पैच के प्रलेखन बर उपस्थित होना जरूरी हे। सबो सफल अभ्यर्थी के ट्रेनिंग 1 मई ले आने-आने ट्रेनिंग सेंटर म शुरू करे जाही। कोनो भी आने जानकारी अउ समस्या के समाधान बर सेना भर्ती कार्यालय रायपुर के टेलीफोन नंबर 0771-2965212 म संपर्क करे जा सकत हे। प्रदेश म पटवारी ले राजस्व निरीक्षक आरआई के पद म प्रमोशन बर होए भर्ती घोटाला म आर्थिक अपराध अन्वेषण ब्यूरो, ईओडब्ल्यू अउ एंटी करप्शन ब्यूरो, एसीबी ह एफआईआर दर्ज कर ले हे। खबर के मुताबिक, घोटाला आगू आए के बाद केडी कुंजाम के अध्यक्षता वाले कमेटी ह जांच रिपोर्ट म ए बात के अनुशंसा करे रहिस। अउ अब पेश हे मौसम के हाल। प्रदेश के मौसम म बदलाव होए ले बलरामपुर अउ सक्ती जिला म आज करा गिरिस। उहें, रायपुर म मंझनिया बाद तूफान के संग हल्का बरसा दर्ज करे गिस। जांजगीर चांपा जिला के शिवरीनारायण म आज आकाशीय बिजली गिरे ले एक झिन युवक के मौत होगे। उहें, एक झिन आने युवक घायल होगे हे। एती बलरामपुर जिला म काली आकाशीय बिजली गिरे ले एक झिन सियनहा के मौका म ही मौत होगे। मौसम विभाग ह काली 22 मार्च के प्रदेश म सरगुजा अउ बिलासपुर संभाग म हल्का बरसा होए अउ गरज चमक के संग छींटा पड़े के अउ आकाशीय बिजली गिरे के चेतावनी दे हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। छत्तीसगढ़ विधानसभा के बजट सत्र आज होही संपन्न। राष्ट्रपति 24 मार्च के आही छत्तीसगढ़, विधानसभा म रजत जयंती के मौका म करही संबोधन। अउ राजधानी रायपुर समेत छत्तीसगढ़ के कई जिला के बदलिस मौसम, बलरामपुर अउ सक्ती जिला म गिरिस करा, किसान मन के फसल ला भारी नुकसान के अनुमान। एकरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।